ये दे हमर घर रोंगो। बाप रे घर। हाँ, हाँ। बाप रे, फॉल्स सीलिंग। हाँ, हाँ। वाटर प्रूफ चूहे वाला। हाँ। कइसे कथस? दाद रे, लाइट। अरे गांव सरपंच ओ सरपंच। बाबा, ये लाइट मन तुंहरे गा? हाँ। पंचायत के चोरा के लाने हस का? हे! मेहनत के पैसा, मेहनत के, समझ गे, दाऊ आदमी हों। बाबा। हाँ। ते नी रबे नी। ये लाइट मन ला सब्बो ल चोरा के बोरी में भर के लेगबे। काम बुता लगे बर आय हस रे। ए बाबा, हाँ। अतका बड़ घर में कोन कोन सुतथो गा? अरे हम सुतथन, मोर लइका मन हे, अउ तो डोकी दाई हे बे घर में। बाबा। हाँ, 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 चलो। ते काकर संग सुतथस गा? डोकी दाई संग। बाबा। हाँ? ठंडा लागी त महूं ल बीच में सुतों। ए! हो गया, चलो। एती आ ते, चल। एती आ रे। चल, कइसे? काम बुता लगबे। ए बाबा, हाँ। तोला सब चीज बताए बर बताहूँ। फेर का हो गे रे? लेकिन मोर दू ठन नियम तोला नी बताहूँ। पाँच अच्छे। मोर दू ठन नियम के पालन करे लागही, हाँ। तब जाके अंदर में प्रवेश करहूँ। हाँ। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। बस। मोला औरत जात से सख्त नफरत हे। हाँ। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। हाँ। यहाँ तक ओकर छैया नहीं पड़ना चाहिए। हाँ। मोर दूसरा नियम, मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करूँ। मानबो जी, मानबो। मोर गोड़ ला धोए लागही, हाँ। तब जाके अंदर में प्रवेश करहूँ। अच्छा। ये बात बता बाबा, हाँ। तुंहर घर में कोई 18 साल के लड़की हे? हाँ। मोर बर सेटिंग कर दे। ए! जुबान संभाल के बात कर। उसने नहीं कहा। हाँ। मने लोटा धर के पानी आए सकथे का गा? पानी दे बर का तोर भाषा हो उटांग टुरा अंते तंते बोलत, इकर माटी में बैठे रह, मैं भेजत पानी धरा के। कहाँ चो भाई के भाई, ते अब्बा गाई देथन, मैं नहीं कमा, मोर हिसाब बात ला करो अब। देखा था, काम बुता ल करे ने, पहले पैसा मांगा से पूरा बैठे रह रे, भेजत। निको बैठे रह। ते चमकाबे मैं भाग जाहूँ, बता। कहाँ, कहाँ लेड़गा म फंस गया, मोरो किस्मत कहाँ चल दिस कथों, एमन बाड़ी तनी गे हे का कथों? ए मोंगरा। ए भोंगरा। खुशबू। बदबू। अरे इसी का आओ ना, वो नौकर ला डरे हो, वही हो, जल्दी आओ अरे रे। तोर दूल्हा आगे पान खवाए बर आओ रे। ये वो, ये वो करो ना। ये वो, ये वो करो ना। लेते ना फोटो लेवत देना वो। ये वो, ये वो करो ना। लेते ना फोटो लेवत देना वो। काने म झूले सोना बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। काने म झूले सोना बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। ये वो, ये वो सुनरिया, हाय। ये वो, ये वो सुनरिया, लेते न फोटो लेवन देना वो। ये वो, ये वो सुनरिया, लेते न फोटो लेवन देना वो। फोटो लेवन देना वो, फोटो लेवन देना वो, फोटो लेवन देना वो, फोटो लेवन देना वो। अरे, ये कैसे रे? ये लोग हैं। ये हम डर्रा गे रहेन गाँव के। मैं बारी डहर ले आत रहेंव गा। काय हमर पाछू डहर लटक गे। ओला देख के मैं तोर ऊपर चटक गेंव। मोर दिन चढ़, एती आ रे। काय? मोर ऊपर चढ़बे। तो काकर ऊपर चढ़हूँ तो तोर ऊपर नहीं चढ़हूँ। ओ, ऐसे लगा था सो। अरे नौकर ला डरे हों, नौकर। तो काम बुता नहीं लगा देतेस लेड़गा। बाल ब्रह्मचारी ला समझा, कैसे समझाऊं? काम बुता करे बर एक झन नौकर खोज के लाबे केहेंव दई, तो बाल ब्रह्मचारी धर के आए हे। एको दिन को हमला ऋषि मुनि के दर्शन करना कहिके राजिम जाके नंगा बाबा ल घलो धर के आ जाही। हो गया का रे? तो कैसे? अरे वैसे नहीं कहा वो, बीड़ा गोड़ धोए बिगर नहीं आव कथे वो टूरा। ये भगवान, ओतका धुरे ले आए हस, तोला पानी वानी नहीं दिखिस होही का? एको ठन तरिया में ढकेल दे रहतेस। अरे तोला नहीं कहा वो जानू। दो दो झन लइका मन हे मोर। हाँ, समझ गए? हाँ। एको झन पानी धरा के भेज, टूरा गोड़ हाथ ला धोई, तहन काम बुता म लगाहूं कथों वो। ओके बेबी। नोनी। हाँ। तोर पापा ह ना नौकर खोज के लान डरिस ओ। लान डरिस ओ। अब बने होई दई, काम बुता म लगही, लेकिन वो काय कहत हे जानथस? काय कहत हे? जब तक घर के मन मोर गोड़ ला नहीं धोही, मैं घर भीतरी नहीं खुसरों, काम बुता म नहीं लगों कहा। मैं हो जाऊँ। ओदे बेटी लोटा म पानी हबे, चा दे देबे, हाथ गोड़ ला धो के। ओह माँ, कहीं भी काम बुता रथे त मुझ लगत खुशबू नहीं कहते हो। किसने हिजगा पारी में तो मोर जी ला खाहू तुमन एको दिन हे। त एक कन तेहा जाबे त काय हो जाही दई? मैं नहीं जाऊँ, जाओ। त तोर दई के डौका आ जाही। अरे! फिर कौन? एला तो कभू भी का बता। कोन जानी दई, एकर दई हा बेंदरा ल खा के जनम कर रही, तुम काला खा रही तुम समझ। पागल हो जाओ। देखा रे, कुछ बोलत रहे तोर माँ। एक करी तो बात माने करो, ठीक हो, मोर, हैं? ठीक है पापा, जाता हूँ, मुझसे खिसियात हस। आधा नौकर लाए, इसने परेशान हम। जाबो का तरिया डहर। चुप! एकर तो बने गोठिया, मार म दऊं देखबे। ए। काय रे? ते तो भुसड़ी छेंके वाला कपड़ा पहिने हस ना रे। चुप रह, आजकल के फैशन हे, नहीं जाने। तोला भुसड़ी मन नी कोचकत होही ना वो। ए वो। हाँ। एती आ तो। काय बता तो। कि नहीं, कइसे करथे? कमल बचाओ। ते कइसे बोकरा सही कथस टुरा? मैं बोकरा नहीं हँव वो। ता? तोर डोकरा हँव वो। चल हट, बोकरा नहीं तो। ए वो। काय? ते मस्त दिखथस वो। Thank you. तोर गाल सुंदर हे। हाँ। अउ तोर बाल सुंदर हे। हाँ। अउ तोला देख के कइसे लागथे जानथस? कइसे लगथे? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे मोला वो? कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे? ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा रे। कइसे? झन छू ना मोला, झन छू ना मोला, झन छू ना तैं हा रे। ये देखइया के, हाँ बोलइया के, हाँ ये रंग के छुए म रे। गुदगुदासी लगथे। हाँ ये रंग के छुए म रे। गुदगुदासी लगथे। ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? ये दे रोगो के छुए म वो, तोला कइसे लगथे? अरे! अरे! बेंदरा से लटक दे उसको। तुमन करा कइसे करत हो? हमन तो कबड्डी खेला। ये मोर ऊपर कइसे चढ़ के टुरा, तोला दिखाई दे। बाबा। हाँ। तो टूरी मन मोला बक कुदाइस। तोर सकल सूरत ल देख के इसने डर्रा गिस होही टुरा। अब मोला भूत आगे किहिसे। ये खुद उटपुटांग दिखथस रे। मोला भूत मत कहे करो गा, मोर दिल ला ठेस पहुंचथे। अरे दिल वाला तोला का कही टुरा? मोला परेतिन कहे करो त मोला बने लागथे, थोड़ा सम्मानजनक टाइप के। परेतिन कहन चाहे भूत कहन, तोर गोड़ धोई धोनी टुरा। ले मोर गोड़ ला चाट ले तिहिया। डोकरा नहीं तो लइका लइका भेजथे, ओमन डरा डरा के भाग जाथे मोला। ओहो, रुक जा, कहाँ हे मोंगरा? का होगे? का होगे? अतका दिन होगे वो सगा सोदर आही घर में, कइसे पानी देना हे तेला लइका मन ला नहीं सिखास बही। ओहो, अभी तो पानी ला धरा के भेजे रहे हों इसी का ला बही, हाँ? तेहा नहीं देखिस गा? हाँ, डर्रा के आगे वो तो। तो मैं कइसे करहूँ दाई? ते कइसे करो? ते घर के सियानी नो कथस का रे? हाँ, तो कइसे होगे? तो पानी देख देखाबे ओ टुरा हे तेला। ते मोला चैलेंज करथस का? हाँ। मैं ओकर गोड़ ला का ओकर मुड़ी कान सबो ला धो दूँ। मैं जात रहे। ते आ ले ले रे साले डोकरी कतका चिटिर चिटिर करथस नी। तोला त आज पूजहूँ आ ले ले। कहाँ चल दिस दाई? ये दाई, ये कोन हे या? मैं काली माता। काली माता? अरे आमा पान के पतरी करेला पान के दोना हो। बघवा बचन के आपे गाई, अरे अल्लाह हो। आमा पान के पतरी करेला पान के दोना हो। झुपत झुपत आपे गाई, अरे अल्लाह हो। बघवा बचन के आपे गाई, अरे अल्लाह हो। झुपत झुपत आपे गाई, अरे अल्लाह हो। बघवा बचन के आपे गाई, अरे अल्लाह हो। ओम नमः शिवाय, शंकर भगवान ठंडा होगे। धोआ गे मोंगरा गोड़ ह रे। धोआ गे। अरे! तुमन कहाँ लेड़गा सन खेलत हो भोकरी हो? ये लेड़गा, लेड़गा तो हमन लेड़गी हो जाहू रे। ओ बाबा, कहाँ लेड़ पिजिन धर के नाच धरते हैं? जेकर ला नी कोचक ने, तेकर ला काबर कोचक थो बे? रे! चुप बे। ए बाबा। तोर गोड़ हाथ धोआ गे टुरा। मैं कह रहे ना, पानी गिरही कि मैं बोलथों सही हो जाथे। अरे तोर गोड़ हाथ धोआ गे रे। मोर गोड़ धोआ गे? हाँ। मोर गोड़ ला कोन धो दिस बाबा? हमर घर बाई I रहिस हे। ए खड़े ते कोन हे बाबा? अरे इही तो मोर बाई हे, लग समझा रे ये टुरा इही रे। मोर बाई हे। अरे छोड़ दे रे। छोड़ ना रे। मोर भाई। हाँ, मेरी इज्जत मैं लूट गई, बर्बाद हो गई। या अल्लाह, मैं किसको मुंह दिखाऊं? फिर का हो गया रे? उल्लू का पट्ठा। अब मोर बारी माँ। मार। ए, ले, ले। किधर बोली? माँ, दीदी, हट ना, मोर बारी। ए? कतना दूसर के ऊपर चढ़े के शौक हे ना, मैं बताहूँ तोला। मत मार। अरे मत मार रे, एक तो लटपट में नौकर पान समझ तेला ले। तो भाग, भागन दे ना, दूसरा नौकर लाने के साथ रुक जाते हैं। या! मेरा तो अपने लड़का। कहाँ कहाँ के आधार के लाए हस का, परेशान करके रख देते हो। ले, ले मारो, अब कांदा ल धरो। ए तो एती आ त रे मोंगरा ते रे। अब्बड़ मारथे टूरी मन। लेट गए, लेट गए, आघू मत जाबे कहा तो समझ नहीं आए वो। नहीं तो वो हमला उठा के खिंजारत रहिसे, तो छोड़ाए बर नहीं सकते, बोटर बोटर देखा था। छोड़ाए था वो, अब कैसे काटा? का लेट गए, लेट गए कहा था सही? फिर मोला उठाइस त बने लागे। तोर माँ तो संभालो रे, चकचकी लेड़गी ले रे। ओला मैं संभालबन गा। ए वो, हाँ। मैं उठाएंव त कैसे लागिस वो? एक कन झूला झूलत हंव अइसे लागिस गा। महूँ ल बने गुदुल ले लागिस वो। ए वो, हाँ। ए डोकरा तोला उचा डारथे वो। नहीं सके गुड्डू। वो काला सखी वो। कैसे रे? ओकर तो पेटे अच्छा छेक दे तो। तेहा कैसे जान डारथस रे? पेटलू आदमी मन उचा नहीं सके वो, हाँ। पेटलू होथे ता। ए मोंगरा, हाँ। नौकर ह बने हो? एक नंबर नौकर खोजे हस। एक नंबर। मस्त। ते कहाँ हे ए टूरा? अरे गांव के सरपंच हो, सरपंच की कहा तोला शरम लिहाज हे बे? ते गांव के सरपंच हस? हैं? तोला देख के वोट नहीं दे होही गा। हैं? तोर बाई ल देख के तोला वोट दे होही गा। तो मैंने तो कहा थे, मैं हा घरों घर जाके हाथ पांव जोड़े हस, वोट मांगे हो तो तेहा जीते हस, तेहा तो पी के छत का सुते रहो घर में। देखत हस रे? हैं? तो तोला देखो, तोर बाई में बहुत अंतर हे। का हो गे तोला? एला देख, मोर ऐश्वर्या राय, करिश्मा कपूर असन एकदम झल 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 करत हे। ए दाई, मोर असन खूबसूरत तो इंटरनेट में खोजे ल नहीं मिले हो। इसने इसने देखथो तहन मोर शक्ति कपूर जिंदा हो जाथे। आओ ललिता मेरी जान, आओ। अउ ते कैसे खसबुसहा टाइप के कादर खान असन दिखथस गा? अतका दिन ले ये इंसल्ट करत इसे टूरा आगे पलौंदी दे बार मोला। ए बाबा, हाँ। ए घर में के झन सदस्य हो गा? अरे। बाबा जी से परिचय कराओ, हाँ। इंट्रोडक्शन कराओ, हाँ। इंडक्शन कराओ, हाँ। पासबुक लानो। अरे हाँ ना मोर दादा, हाँ रे। आधार कार्ड लानो, मोबाइल नंबर लानो, हाँ। मोर कर केवाईसी कराओ। खंगे छे टूरा के ले रे हेरा। ए मोंगरा, हाँ। एती आ तो वो देखेस नहीं, टूरा ह लेड़गा बानी के अइसा तोला उचा दिस। हाँ। ऐसे कर, हमर घर ज्यादा पढ़े लिखे हे। हाँ। कोन हे? खुशबू हे, ठीक हे? खुशबू ल भेज दे, का का पूछत तेला बताही, ओकर बाद तोला काम बुता म रगड़थों एला। ठीक हे। ते हा एती आ ना किसबी। काय वो का होगे, पर चिल्लाते जो तुसले बता। तोर पापा नौकर खोज के लाने हे ना, ते हा का का पूछूं कहा तो जब बता दे जल्दी जल्दी। हाँ, वो जात हो एकदम मुहिच लगत हस, दीदी तो कुछ नहीं कहा हस ते हा। तोर दीदी पहली चल दिस ने जाके आगे। थोड़ा सिखा। क्या प्रॉब्लम है आपको? ठीक है, ठीक है, ठीक है। तहूँ ये घर के सदस्य हस रे? हाँ, मैं ये घर के छोटे बेटी हरों। छोटे बेटी है? हाँ। ते का काम बूता करथस वो? मैं कुछ काम बूता नहीं करों। अच्छा, लाइन मारथस? अरे, मैं पढ़ाई करथों। पढ़ाई करथस? हाँ। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम? हाँ? मोर नाम हरे खुशबू। कुचुरबू? खुशबू। अच्छा, महके वाला खुशबू? हाँ, महके वाला खुशबू। रसुगंधा। दादा, ते कैसे कर देते? कैसे बिस्सर बिस्सर महकथस रे? ते मछरी साग खास का टूरी? ते कैसे जान डरेस? मैं दे कुकुर दूध पियों त ऐसे हाथ ला सूंघ के जान डारथों। छी रे। काला छी हो रे। तहूँ ए घर के सदस्य हस। हाँ। अउ कतका पढ़थस रे? मैं हाँ? हाँ? मैं तो एमए करत हूँ। ऊपरे सरही दांत। नान चकली मीठी असन टूरी ते एमए करबे। नान चक हन ते का होइस, हम एमए करत हन ते करत हन। चुप! मैं तोर अतकी बर रहेंव टूरी, आंगनबाड़ी म पिए ल जात रहेंव। त सब झन तोरे जसन थोड़ी रही। सही में पढ़त हस? हाँ, सही में पढ़त हूँ। हाँ भाई, आजकल के लइका मन तो अब्बड़ पढ़त हे गा। टूरा मन नहीं पढ़त हे गा। 8वीं 10वीं पढ़ी तहन घोला अंडा। कदे छेरी चराय ल जात, कदे ड्राइवर बने हे, कदे मिस्त्री काम में जात। साले बने ढंग के कैंचा ल धरे ल नी सके, ते मन बड़े बड़े मिस्त्री बन। कते पीएच में रेगड़ू हो गे हे। अउ टूरा मन तो महान डिंगरा। अउ जींस पहिनन कइसे साले बहिर बइठे हों कइसे चकरा चकरा रे। अइसे अइसे। अरे पाछू तन मांस नहीं हे, जींस पहिने बोचका थे ये तनी दे। ये हाड़ा म नी पहिनते, अउ नीचे म पहिन रहिथे अइसे। एती बड़े बड़े कंपनी मन दिखत हे, लक्स कोजी, निक्का, अमूल माचो, बड़े बड़े कंपनी मन तो के पाछू तन रहे रहिथे। लेकिन लड़की मन ला देखो, ये बिचारी मन बढ़िया हे, त ई मन सोला नहीं। ई लड़की मन ज्यादा पढ़त हे। सरकार भी कहत गा, बड़े बड़े अभियान चलाथे। सड़क मन में देख लो, बड़े बड़े पोस्टर लगे हे, "बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ।" का बेटा मन मर जाय? एको झन सरकार ह त कहितिस, "ए बेटा मन ल बचाओ" कहिके। इका मन बर तो जगह जगह दारू भट्ठी खोल दे। इका मन बर एके ठन नारा हे, पियो झपाओ, पियो झपाओ। ए टूरा मन खतरा गाड़ी चलाथे आय, पिए रही का। आघू ल ठोंके नी सकत, पाछू ल ठोंक देथे। इका ठोंकेच काम हे, अउ कहींच काम नहीं हे टूरा मन। लेकिन लड़की मन ला देखो, हर क्षेत्र में आगे बढ़ गे हे। कदे सरपंच बन गे हे, कदे विधायक बन गे हे, कदे कलेक्टर बन गे हे, कदे डॉक्टर बन गे हे, कदे वकील बन गे हे। अब के डेट में लड़की मन इतना आगे बढ़ गे हे, इतना आगे बढ़ गे हे, कई झन भागत ते मन वापस नहीं आत। मैं हाथ तुमन, ए खुशबू, एती आ तो रे। काय? ए टूरा मन ला देखा, गिजिर गिजिर करत हे। एमन पिए रही त कइसे करही? कइसे करही? कदे सड़क में सुते हे, कदे नाली में सुते हे। कई झन ला सुते रथे, कुकुर मन सूंघत रथे। अउ कुकुर ह सावधान खड़े, ठीक हे। अउ कुकुर कहीं विश्राम कर दिस ओकर मुंह में त गय, ओकर रोमियो शोले सब उतर जाही गा। खुशबू, काय? ते इंग्लिश जानथस? हाँ, मैं इंग्लिश जानथों। एमए करत हस, जाना, ग्रामर वामर सब आथे? हाँ, मोला सब आथे। ले त मोला इंग्लिश में बोल। काय बोलों? I love you. मोर लइका ला का उल्टा पुल्टा सिखाथस ते, हाँ? हैं? डोकरी दाई, I love you. चुप! फेर का होगे तोला, का होगे रे? गेंडा स्वामी, I love you. कुछ भी बोलत रहत हे। तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने बाबा। काबर बोलही रे? देख बाबा, जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन। अच्छा, तय मैं वाला बात अपन मम्मी ल बोल सकथन, हाँ। अपन पापा ल बोल सकथन। हाँ। लेकिन आजकल के लइका मन I love you गलत समझथे ना गा। अरे दया मया वाला बात कहत हों, काबर कि हमर घर कोई भी नौकर आथे ना, दया मया वाला बात जान डारथे, काबर कि हमर परिवार ही इतना सुंदर हे रोगो। हाँ। हाँ। कहाँ हे तुम्हार परिवार? ये तो खड़ा हो रे। ओकर जाना, ओकर न जाना, बन भैंसा। सुखी परिवार। अउ ते जर्सी गा सीधा खड़ा। हाँ, भारी। एदे छेरी पठरू हे। एदे भेड़ी पीला हे। चुप। अबे हाँ रे। कमान बेटुरा, अंते तंते कहत रथे। ई मन तोर बेटी हे वो? हव गा, मोरे लइका मन ए। दुनो टूरी तोर ए? नहीं, बजार ले बिसा के लाए हों। मोरेच लइका हे, तभे तो घर में हावे का। एको झन टूरा नहीं होय रहते हो। देखा तो। कइसे करबे गा? बाबू देखत देखत नोनी हो गे, भगवान जइसे दिस तइसने होबो दे। खेल नहीं सके त डोकरा ल होयल की दे रहते। कइसे गोठियाथस रे? पागल हो जाहूं मैं टूरा ला। हाँ। ए हाथ, एती आ रे। ए तोर छोटे टूरी। छोटे नोनी हो। ए तोर बड़े टूरी। बड़े बेटी। तोर ले बड़े दिखथे हो। कइसे? ते एला होय हस कि एह तोला होय? चुप। हे भगवान, हमर शादी के बड़ा विचित्र कहानी गा। हैं? बना दिन सब ले, नोनी आगे लब ले, 5 साल में खाब ले, सब टिप लब ले, लब। ओ, हर मट मट ही चुपचाप तो रहे करो, नौकर करो। तह कला जान में मनोरंजन तो साले में एकर मटकइच में मैं 60 हो जात। एती आ रे। मोर तो फैशन नहीं बता यार, थिंगे बता। एती आ। अरे तोला गाड़ी चलाय ला आथे त धुन नहीं तेला बता। अरे मोला गाड़ी चला नहीं जानी कथस बाबा। हाँ। मैं बहुत बड़ा ड्राइवर रहे हूँ पहली। हाँ। मोर कर हाईवे लाइसेंस हे। अच्छा। 16 चकिया चलात रहे। हाँ। नेशनल हाईवे NH 53। हाँ। मुंबई से कोलकाता रोड। ओह। मैं बहुत बड़ा ड्राइवर रहे हूँ। अच्छा। इसने इसने कई झन ला दबा हूँ। कइसे? टार के नीचे कासम के तुम। काबर मारे हो बिचारी मन ला तुम? अउ ते बता। हाँ। एक चीज ला काला जानबे डोकरा। काला जानहूँ रे मैं? मैं कतका डीजल चोराहूँ तेला जान। भगवान, त तोला चोरहा अच्छा मिलिस गा? हैं? मैं थोड़े जानत रहूँ। अब एको दिन मोला चोरा के भाग जाय, त हम घर में चाटत रहबे, धर के। ते चुपचाप अंदर जाते हैं। ए, मोर का बने रहबे डोकरी, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं रहे। ए रोंगो, ओए। एती आ रे। हाँ। गाड़ी चलाय ल जान डरथस ना, हाँ। एकरे ज्यादा जरूरत रही, ठीक हे? हाँ। तो रोज सुबह 10 बजे तोला खुशबू ल कॉलेज छोड़ना हे, ठीक हे? ओकर ओकर दई ल कहाँ छोड़ना हे? मोर बात ल पूरा सुने कर रे। मैं समूह पार्टी में जुड़े हों गा। हाँ। हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवाथों, मैडम बने हों। अच्छा, मैडम हस? यस। इतवार के खाली रथस? हाँ, थोड़ा सा 10-15 मिनट के लिए। मोला समय देबे तो। काबर दई? तोला देख के 2000 घलक दे। भगवान, हमर घर में ले दे करके नौकर हा लगे हे दई, अउ ये कहाँ के पैसा दिही मोला? मैं कमाहूँ तेला ब्याज बढ़ाए बर तोर करा जमा नइ करहूँ वो। ठीक हे। अरे एक झन अउ बढ़ जाही कहाथों, ठीक हे सदस्य, अइसे करो मोर सामान ला लाओ रे, खुशबू इसिका मन लाओ जल्दी। ठीक हे। अउ देख मोर आत ले ना मैं रायपुर जात 3-4 महीना बाद, ठीक हे? मोर आत ले ना खेत खार ला कइसे संभालना हे, गरू गाय ला कइसे संभालना हे, मैं नइ रहों त पंचायत ला कइसे संभालना हे, समझ गे? अउ ते नइ रबे त डोकी दाई ल कइसे संभालना हे? अरे! एकर तबियत खराब होही त अस्पताल नइ लेगहूँ गा। अरे। बड़े तो कहाथस दई। बढ़िया दिमाग हे वो, अइसे करो। अउ देख रे, कपड़ा लत्ता लागही त बताही तारो बेटी मन ह। ले ना बाबू, फोन ला। बेटी मन ह, डोकी मन ला भुला जात हो सही। मोर दहन लगे तो डर आए हो। तो माड़ी तो खा गए तरह से का। अरे, मखना मुंह के। हमू ला कहीं लागी। डोकरा ल जान दे ना वो, मैं तोर बर साड़ी लूँ। सही में? हाँ। कइसे वाला? तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, भांग भांग ले उघरा। तो टोड़ो नो टार, तोर बर का लागही तेला बता टुरा। ओला काय करे डोकी दाई? का लाओं? अइसे माईलोगिन मन सुते के बेर पहिनथे, मुड़ तन ले खुसाथे अउ झलमिल झलमिल परेतिन असन रेंगथे, तेला काय कथे वो? अच्छा, ओला कहाथस? हाँ। ओला नाइटी कथे रे, ओला खुशबू के पापा पहिन के सुतथे दई। पागल हो गे हस का रे? पागल हे, पागल, ये पगली हो जात हे। काबर सुतथस ओला पहिन के बइहा के? देखे, अब सुने। वो लाइन गोल होत होही, गरमात होही, तहने डोकरा खुसा। एक ला रे दई, ढीला हो गिस, त मैं टाइट कराहूँ के होता। नहीं, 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 मैं पहिनहूँ, तो ले पहिन। बुड़गी भैंसी असन दिखत। मोर करम फूटे हे। ढंग के दिखथे, बिना बाल के दाऊ के अच्छा असन दिखथे। वो नाइटी में आधा सीसी असन गलत। वो कपड़ा ल पहिने कर बाबा, वो अच्छा कपड़ा हे। हेरे म सरलता जा। अरे! मोर करम फूटे हे, इसने भाई पाए हे। तो कुछ भी बोला। हाँ, मोरो करम बने रहिस, इसने चंदवा डौका मिलिस मोला। मैं ऐसे कर ए, अब्बा सुंदर हे वो। हाँ। मैं देखथों नहीं। हाँ। बने बने टूरी मन ला पेटलत पेटलत मिलथे जाथे। काय करबो दे, किस्मत हमर। ए दिखा तोर बैग ला धर बाबा। मैं जात हूँ भाई, ये दे जल्दी। हाँ, एती आ। एती आ ना गा। फेर का हो गे रे? अबे घर के मैं सियान बन गेंव, मोर बात ल माने लगही तुमन ला। देख बेटा, चार-चार पांच-पांच महीना बर रायपुर जात हस ना। ओला बेटा कहा सुनाई दार त अपन रद्दा म आबे, तहूँ अपन रद्दा म जाबे वो। कहो रे। जमाना खराब हे आजकल के। हाँ। त रायपुर तन जा, काकरो लटर पटर में मत रबे। देखा ना, तोर कारण मोला समझात हमर घर के नौकर मोला। एकर बात ला तेहा नी समझत हस गा, हैं? हाँ। ओतका बड़े शहर में जात हस, कतका गाड़ी मोटर चलत रहे रोड में, हैं? हाँ। देख ताके रेंगबे बुलबे कहाथे ना बेटा। हाँ। अउ कहीं झपाक मर जाबे त हमन दुनों बहिनी रांड़ी नी हो। ते हमर बहिनी बन गे। एकर सेती मत लाग कथों, मत गोठिया, टाटा बाय बाय जात हूँ। ठीक है, हाँ, हाँ। ले जात हो। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।